क्लास 9 मजमून रियाजी यूनिट 1 लेसन 13 रेडिकल्स एंड रेडिकेंड्स मूल ऐं मूल जो पायो पार्ट 3 आऊं आहियां अवांजो रियाजी जो उस्ताद राशिद अली सिंध ऑनलाइन स्कूल में अवांखे भलीकार ॿारो असां पोइ सबक में स्क्वायर रूट जूं प्रॉपर्टीज़ पढ़ी छॾियूं हुआसीं ऐं असीं पढ़ी रहिया हुआसीं इंडेक्स जूं प्रॉपर्टीज़ त ही जेकी ॿ प्रॉपर्टीज़ आहिनि 1 ऐं 2 असां पोइ लेक्चर में क्लियर करे आया आहियूं। हाणे असां पढ़ंदासीं टियों नंबर प्रॉपर्टी। इहा प्रॉपर्टी ॿुधाए थी त nth रूट ऑफ a पावर m इज़ इक्वल टू a पावर m अपॉन n। त अचो त असां इनखे मिसाल जे वसीले ॾिसूं था। ॿारो हाणे हिते असां वटि a यानी रेडिकेंड जी वैल्यू आहे 8 सही आहे ऐं 8 ते पावर जेको आहे यानी m जी वैल्यू उहा था खणूं असां 3 ऐं n इंडेक्स आहे असां वटि 5 त इहो थी वेंदो वञी इज़ इक्वल टू 8 ते पावर 3 अपॉन 5। हाणे हिते ॾिसो न हीअ जेका a आहे उहा आहे रेडिकेंड यानी जेका a जी वैल्यू आहे 8 m जेको आहे उन जी जेका वैल्यू थी बीहे उहा थी 3 ऐं 5 जेको आहे इंडेक्स। त जॾहिं अहिड़े तरीक़े सां असांखे सम्झी वेंदो त उहो बराबरि थी वेंदो त 8 पावर 3 अपॉन 5। हाणे असां वटि चौथी नंबर प्रॉपर्टी आहे m nth रूट ऑफ a पावर n इज़ इक्वल टू a पावर n अपॉन m n। त हिते छा थो थिए n n में कैंसिल थी वियो बाक़ी छा बचंदो a पावर 1 अपॉन m। अचो त हाणे हिकिड़ो मिसाल कयूं हिन जो। हिन में चए पियो त हिते असां वटि इंडेक्स आहे 15 ऐं n जी वैल्यू जेका था खणूं असां हिते उहा था खणूं 4। त हिते थींदो 7 इंटू 4 इज़ इक्वल टू त 15 त 4 अपॉन 7 इंटू 4 में कैंसिल थी वियो छा बचो हिते बचो 15 पावर 1 अपॉन 7। हाणे हिते जेको एम एन आहिनि ॿ डिफरेंट जेके आहिनि उहे इंडेक्सिस आहिनि हिते ऐं एम एन जी जेका वैल्यू हूंदी उहा मतिलबु त मुख़्तलिफ़ हूंदी पर हिते जेको एन आहे उहो एन ऐं जेको ॿाहिरि पियो आहे इन ॿिन्ही जी वैल्यू सेम हूंदी उन जे करे ई पाण में इकठिजी था वञनि। त पोइ असां हिन शइ खे जेको आहे हीअ आहे रेडिकल फॉर्म में हिन खे असां आंदोसीं एक्सपोनेंशियल फॉर्म जे अंदरि पोइ उहो थी वियो 15 ते पावर 4 अपॉन 7 इंटू 4 में कैंसिल थी वियो पोइ छा बचियो हिते अपॉन में जेको आहे डिनोमिनेटर में 7 बचो त मथे आहे 1 त 15 पावर 1 अपॉन 7 अहिड़े तरीक़े सां। पंजो नंबर प्रॉपर्टी असां वटि आहे m nth रूट ऑफ a इज़ इक्वल टू a पावर 1 अपॉन m n। अगरि असां वटि अहिड़े तरीक़े सां अगरि सम गिवन हूंदो त पोइ असां उन खे सॉल्व कंदासीं a ते पावर 1 अपॉन m n ऐं हिते m n जी जेका वैल्यू हूंदी उहा डिफरेंट हूंदी सही आहे। त असां हिन जो मिसाल कयूं था सपोज़ कयूं त जेका रेडिकेंड आहे उहो असां वटि आहे उहो आहे 9 त m जी वैल्यू था खणूं असां हिते 7 ऐं असां n जी वैल्यू था खणूं असां 5 अहिड़े तरीक़े सां इहो बराबरि थी वेंदो n ते पावर 1 अपॉन m n त 7 इंटू 5 बराबरि थी वेंदो 9 7 पंजा 35 1 अपॉन 35 अहिड़े तरीक़े सां। ॿारो असां वटि सम हुयो 7 इंटू 5 रूट ऑफ n इज़ इक्वल टू 9 पावर 1 अपॉन 7 इंटू 5 त हीअ छा जे बराबरि थींदो 9 ते पावर 1 अपॉन 35। हाणे असां वटि 6 नंबर जेका प्रॉपर्टी आहे उहा आहे त nth रूट ऑफ a इज़ इक्वल टू n स्क्वायर रूट ऑफ a इज़ इक्वल टू a पावर 1 अपॉन n स्क्वायर सही आहे। हाणे असां हिन खे जेको आहे मिसाल जे वसीले हल कयूं था। हाणे आहे सिक्स्थ रूट ऑफ हितां नंबर रखूं असां 12 बराबरि थी वेंदो असां वटि 6 स्क्वायर रूट ऑफ 12 इज़ इक्वल टू 12
1/6² बराबर थींदो असां वटि 1/power 12 पावर 1/36 अहिड़े तरीक़े सां। Sixth root of 12 is equal to 6 square root of 12 is equal to 12 power 1/6 square जिन सां इनखे छॾींदासीं 6 स्क्वायर थींदो 12 is equal to 1/36 अहिड़े तरीक़े सां। हाणे असां वटि 7 नंबर प्रॉपर्टी आहे त nth रूट ऑफ a पावर n is equal to a। हाणे अगरि जेकॾहिं जेको रेडिकल आहे उन ते पावर बि साॻियो हूंदो ऐं इंडेक्स बि साॻी हूंदी त पोइ पावर इंडेक्स पाण में ख़तमु थींदा, पोइ जवाबु अची वेंदो ए। हाणे अचो त असां हिकिड़ो मिसाल करे था ॾिसूं। सपोज़ था कयूं त अगरि हिते असां वटि आहे 10 जेको आहे रेडिकेंड आहे उन ते पावर आहे 5 ऐं जेको हिते असां वटि इंडेक्स आहे 5 उहा बि त बराबरि थींदो हेॾे पावर 5/5 5 में कैंसिल त जवाबु अची वियो असां वटि जवाबु अची वेंदो असां वटि 10। हिते इहो थींदो हिते 10 अहिड़े तरीक़े सां। 12 अहिड़े तरीक़े सां फिफ्थ रूट ऑफ 10 पावर 5 इज़ इक्वल टू त 10 5/5 थींदो, छाकाणि 5 पावर हुयो त फिफ्थ रूट 1/5 मल्टीप्लाई थी वियो त थियो 5/5 त 5 में कैंसिल थियो, जवाबु आयो घणो 10। हाणे असां वटि जेका अठी प्रॉपर्टी आहे उहा आहे त nth रूट ऑफ a डिवाइडेड बाय nth रूट ऑफ a इज़ इक्वल टू 1। हाणे हिन में छा पियो चए त जेकॾहिं इंडेक्स ऐं पावर ॿिन्ही जो जेकॾहिं सेम हूंदो ऐं रेडिकेंड बि सेम आहे, ॾिसो nth रूट ऑफ a nth रूट ऑफ आहे त मथियों जेको आहे नंबर हेठि नंबर में कटिजी वेंदो ऐं जवाबु अची वेंदो 1। अचो त असां हिन शइ खे मिसाल जे वसीले करे था ॾिसूं। हाणे असां वटि मिसाल आहे त हिते हुजे असां वटि रेडिकेंड हुजे 13 ऐं हिते हुजे असां वटि 7 इंडेक्स अथसि त हेठि बाए 13 इंडेक्स अथसि 7 सही ख़तमु थींदो हिन में, जवाबु असां वटि अची वेंदो छा 1 अहिड़े तरीक़े सां। ॾिसो ॿारो ही हुयो नंबर 7th रूट ऑफ 13 त न्यूमरेटर डिनोमिनेटर में ख़तमु थी वियो, जवाबु आयो 1 ॿारो। अहिड़े तरीक़े सां अॼु जो लेक्चर पूरो थियो, वरी मिलंदासीं नए लेक्चर में, तेसीं ताईं अल्लाह भाई।